घोटकी ज़िले में पीपल्स पार्टी जी पहिरीं कामयाबी। यूसी कचो बुंडीअ ते PPMNA चीफ सरदार मोहम्मद बख्श खान महर पारां नामज़द थियल उम्मीदवार रईस रफ़ीक अहमद चाचर चेयरमैन कादिर बख्श चाचर वाइस चेयरमैन जी सीट ते बिना मुक़ाबले कामयाब थी विया। बिना मुक़ाबले कामयाब थियल उम्मीदवार महर हाउस खानगढ़ शरीफ पहुची PPMNA चीफ सरदार मोहम्मद बख्श खान महर से मुलाकात कई। चीफ सरदार मोहम्मद बख्श खान महर बिना मुक़ाबले कामयाबी माणींदड़ उम्मीदवारन के मुबारकबाद ॾिनी। उन मौके ते बिना मुक़ाबले कामयाबी माणींदड़ उम्मीदवार रईस रफ़ीक अहमद चाचर ॾई PPMNA चीफ सरदार मोहम्मद बख्श खान महर जो चवण हुयो त अल्हम्दुलिल्लाह असां कैंडिडेट यूसी जेकी आहे कचो बिंडी आहे उन ते चेयरमैन जी में कैंडिडेट में हुआसीं। उन ते जेको फार्म आहे पार्टी पीपल्स पार्टी सरदार साहब वारनि जी महिरबानी आहे जंहिं असांखे टिकट अमनापोत कई हर शइ थी वई। बिल्कुलु ई उन ते कंहिं बि फार्म न भरायो आहे। मुंहिंजे सरदार साहबनि जी महिरबानी जे करे उन ते साम्हूं केरु न आयो अपोजिशन में। हाँ ठीक है अल्हम्दुलिल्लाह क्रेडिट पाकिस्तान पीपल्स पार्टी ॾे वञे थो असां ॾे अचे थो ऐं ख़ासि तौर ते असांजो जेको कैंडिडेट चूंडिजी आयो आहे इन जी बि उते इलाइक़े में जेको पंहिंजी स्ट्रेंथ आहे। अल्हम्दुलिल्लाह ईअं ई हे पहिरियों हिकिड़ो असांजो तव्हां हिकिड़ो विक्टोरियस थिया आहियूं। अल्हम्दुलिल्लाह डिस्ट्रिक्ट में पहिरियों असांजो अनपोस्ट पाकिस्तान पीपल्स पार्टी जो कैंडिडेट आयो आहे। अॻिला बि तव्हां ॾिसंदो इंशाअल्लाह ताला अञा त पार्टी स्लोगन और सब शयूं उन प्रोसेस हलंदो लेकिन तव्हां ॾिसंदो त काफ़ी माण्हू जेके दोस्त संगत आया आहिनि उहे पंहिंजी स्ट्रेंथ रखनि था ऐं खटी था ज़रूरु पर किथे किथे तव्हां अहिड़ा चमत्कार बि ॾिसंदा। असांजूं बिल्कुलु पूरे डिस्ट्रिक्ट में जेके असांजा पाकिस्तान पीपल्स पार्टी जा स्टेक होल्डर्स आहिनि भले उहे बॉडे में हुजनि भले उहे ॾेरकी में हुजनि भले उहे तव्हांजा मीरपुर में हुजनि खानगढ़ में हुजनि या घोटकी में जिथे जिथे जेकी पार्टीज़ आहिनि उन्हनि जी जिथे अलाइंस थिए थी जिथे उहे सम्झनि था उते टेबल टॉक बि थिए थी ऐं हिकिड़ो मुश्तरका फ़ैसिले सां पंहिंजा माण्हू बिहाए बि वञनि था त असां उन्हनि खे बि वेलकम कयूं था। जेको माण्हू असां ॾे अचे थो आर डोर्स आर ओपन असांजा दरवाज़ा खुलियल आहिनि को बि असां सां का ॻाल्हि ॻाल्हाइणु चाहे त पर स्टैट्स ॾिसी उतां जे इलाइक़े जी मेजॉरिटी ॾिसी उतां जी पावर ॾिसी उतां जा स्टैट्स ॾिसी पोइ असां हिकिड़ो टेबल टॉक उन सां करे सघूं था। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।